नमस्कार जय जगन्नाथ ओंकार एजुकेशन चैनल को आपन को स्वागत। आज आम 15 सेप्टेम्बर रु 19 सेप्टेम्बर पर्यंत विद्यालय स्तर में एफएलएन ग्रेडर पिलामानक हेउथिबा निपुण सप्ताह कार्यक्रम प्रथम दिवसर विवरणी किपरि आमे एक्टिविटी को एलईपी रजिस्टर स्थान देवा से विषय जानिबा। ये हेउची एलईपी रजिस्टर लर्निंग एनहांसमेंट प्रोग्राम निपुण सप्ताह कार्यक्रम 2025 स्कूल ना लिखिदेवे। डे 1 रिजोल्यूशन 15/9/2025 असेपा लेटर नंबर 9612 डेटेड 8/9/2025 एवं डीपीसी एसएसए मयूरभंज लेटर नंबर 4190 डेटेड 9/9/25 निर्देशनामा एवं गाइडलाइन अनुसार अद्यता 15/9/25 तारिख ठारू 19/9/2025 तारिख पर्यंत आम विद्यालय न्यूमेरेसी एवं लिटरेसी उपरे पर्यवेसित निपुण सप्ताह कार्यक्रम अनुष्ठित हो जाइछि। आमर डीपीसी एसएस मयूरभंज लिखा जाइछि। आपणक जिले जदि कौन स्वतंत्र लेटर थिबो एटी स्थान देबे, नले केवल असेपा लेटर अनुसार आपण रिजोल्यूशन लिखि चलिबे। गाइडलाइन अनुसार समस्त एफएलएन ग्रेडर श्रेणी प्रत्येक दिन 3टी लेखाएं एक्टिविटी नहीं शिक्षण कार्य करा जायतिला। सेगुड़िक है एक्टिविटी 1 गल्प कथन, एक्टिविटी 2 पजल, एक्टिविटी 3 गेम। उक्त कार्यक्रम रे सविशेष विवरणी एलईपी लर्निंग एनहांसमेंट प्रोग्राम रजिस्टर स्थानित करागला। दिवस 1 बाल बाटिका संख्या ज्ञान। एक्टिविटी 1 रही स्टोरी। प्रथम दिवसर कैलेंडर शिशु बाटिका पिलामानक शिक्षक तापस सार नहीं आसथिले एक सुंदर गप जार नाम थिला मामिनार दिनटीए। कनसेप्ट थिला सकाळ और संध्यार धारणा। शिक्षक तापस सार गल्प माध्यम पिलांकु सकाळ और संध्यार धारणा देवा सह केतक छोट छोट प्रश्न पचारि पिलांक धारणा को दृढ़ीभूत करथिले। तापस सार टीएलएम सकाळ राति संध्या और सूर्योदय सूर्यास्तर पिक्चर कार्ड देखाई मुख्य धारणा को स्पष्ट करी बुझाई कहिथिले। एक्टिविटी 2 थिला पजल। आस जोड़िकी देखिबा। एही शिक्षण कार्य रे शिक्षक तापस सार पिलामानंकु हाथी, गाई, माछ, प्रजापति, छत्ता चित्र कार्ड को 4 खंड लेखाएं करी जोड़िबाकू देइथिले। दुईटी पिलांकु गोटिए पजल समाधान करिवार सुजोग प्रदान करा जायतिला। पिलामाने आग्रहर सह कथाबार्ता करी पजल कार्ड को जोड़िबारे सफल होइतिले। एक्टिविटी 3 गेम। मो चारि पाखरे पशुपक्षी। एही खेल रे शिक्षक तापस सार समस्त शिशु बाटिका पिलामानंकु विभिन्न पशु और पक्षीर नाम दे अर्धकलाकार रे बसाई मझिरे निजे बसिथिले। खेलर सूचना थिला शिक्षक जो पक्षी बा पशुर नाम कही डाकिबे सेही पिला राब दे चाली चाली अभिनय करी देखाइबो। एही भली खेलटी किछि समय चलीथिला। एबे देखिबा प्रथम दिवसर प्रथम श्रेणीर संख्या ज्ञान। एक्टिविटी 1 स्टोरी। गल्प कथन विषय रही मांकड़र हाट बुला। कनसेप्ट एथिरे थिला 1 ରୁ 9 पर्यंत संख्यार परिचय। टीएलएम थिला वास्तव वस्तु एवं आंगुठी संकेत। शिक्षण कार्य। एही कार्यक्रम रे शिक्षक तापस सार प्रथम श्रेणीर पिलामानंकु संख्या ज्ञान पीडीएफ पेज 6 रे थिबा चित्र को देखाई मांकड़र हाट बुला गल्पटी कहिथिले। गल्प कहिबा समय रे किए कौन केउठी आदि प्रश्न पचारि पिलामानंक मनकु गल्प प्रति केन्द्रीभूत करने को चेष्टा करथिले। गल्प शेष में पीडीएफ पेज 7 रे थिबा प्रश्न गुड़ी को पचारि उत्तर कहिबारे सुजोग देइथिले। एक्टिविटी 2 पजल्स। गणित पजल्स। एही शिक्षण कार्य रे शिक्षक तापस सार समस्त प्रथम श्रेणी पिलांकु गोटिए लेखाएं पजल कार्ड देई कठर रे थिबा बिंदु को जोड़िबा पई सूचना प्रदान करथिले। पिला माने स्केच पेन माध्यम रे बिंदु को जोड़ी परस्पर मध्य आलोचना करी शिक्षकों को देखाइथिले। एक्टिविटी 3 गेम। संख्या डिया खेल। एही खेल रे कनसेप्ट थिला गणी गणी शिखिबा। शिक्षक तापस सार समस्त प्रथम श्रेणी पिलामानंकु बाहर को नहीं 1 ରୁ 9 पर्यंत संख्या थिबा सीधा संख्या कटरी देखाई जण जण करी बारंडारे डेई डेई जीवाकू सूचना देइथिले। एही खेल रे प्रत्येक पिला सूचना मुताबक संख्या कटरी को गणी गणी 1 ରୁ 9 कटरी पर्यंत गणी डेई डेई खेल रे अंशग्रहण करथिले। एबे देखिबा दिवस प्रथम दिवसर द्वितीय श्रेणी संख्या ज्ञान कौन अच्छी। एक्टिविटी 1 स्टोरी। मामू आसिले केते मजा।
ଏହି ଗଳ୍ପର କନସେପ୍ଟ ଥିଲା ଯୋଗର ଧାରଣା 2 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା ଭିତରେ। ଏହି ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟରେ ଶିକ୍ଷକ ତାପସ ସାର୍ PDF ପେଜ୍ 9ରେ ଥିବା ଚିତ୍ର ଦେଖାଇ ଗଳ୍ପଟି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଦ୍ୱିତୀୟ ଶ୍ରେଣୀ ପିଲାମାନଙ୍କୁ କହିଥିଲେ ଏବଂ ଗଳ୍ପ କହିବା ଭିତରେ କିଏ କେତୋଟି କାହାକୁ ଆଦି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରି ଗଳ୍ପ ପ୍ରତି ପିଲାମାନଙ୍କର ମନକୁ କେନ୍ଦ୍ରୀଭୂତ କରିଥିଲେ। ଗଳ୍ପ ଶେଷରେ PDF ପେଜ୍ 10ରେ ଥିବା ଗଣିତ ସମ୍ବନ୍ଧିତ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରି ପିଲାଙ୍କୁ ଉତ୍ତର କହିବାରେ ସୁଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଆକ୍ଟିଭିଟି 2 ପଜଲ୍। ଆସ ଖାଲି ଘରେ ସଂଖ୍ୟା ଲେଖିବା। TLM ଥିଲା ପଜଲ୍ କାର୍ଡ଼, କଳାପଟା, ସୂଚନା। ଶିକ୍ଷକ ଆମର ତାପସ ସାର୍ ଏଇଭଳି ଏକ ଟେବୁଲ ପଜଲ୍ ଟେବୁଲ ଥିବା କଳାପଟାରେ ଆଙ୍କିଥିଲେ। ଏଇଭଳି ପଜଲ୍ କାର୍ଡ଼ ପ୍ରତ୍ୟେକ ପିଲାମାନଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରି ସୂଚନା ପ୍ରଦାନ ପୂର୍ବକ ସମାଧାନ କରିବାକୁ କହିଥିଲେ। କିଛି ପିଲା ନିଜେ ସମାଧାନ କରିପାରିବା ବେଳେ କିଛି ପିଲା ଶିକ୍ଷକ ଓ ସାଙ୍ଗମାନଙ୍କର ସାହାଯ୍ୟରେ ସମାଧାନ କରିଥିଲେ। ଆକ୍ଟିଭିଟି 3 ଗେମ୍। କହିଲ ଦେଖି ସଂଖ୍ୟାଟି କେତେ? TLM ଥିଲା ସଂଖ୍ୟା କାର୍ଡ଼, ଯୋଗ ଓ ବିୟୋଗ କାର୍ଡ଼। ଖେଳରେ ଶିକ୍ଷକ ତାପସ ସାର୍ ପ୍ରତ୍ୟେକ ପିଲାଙ୍କୁ ଅଲଗା ଅଲଗା ସଂଖ୍ୟା କାର୍ଡ଼ ବାଣ୍ଟିଥିଲେ। ଏହାପରେ 2ଟି ପିଲାର କାର୍ଡ଼କୁ ଆଣି ବୋର୍ଡ଼ରେ ଲଗାଇଥିଲେ। ସଂଖ୍ୟା କାର୍ଡ଼ ଚିହ୍ନ କେତେ ହେଲା ବୋଲି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରି ଉତ୍ତର ସୁଯୋଗ ଦେଲେ। ଖେଳ କିଛି ସମୟ ଚାଲୁ ରହିଥିଲା। ଏବେ ଦେଖିବା ପ୍ରଥମ ଦିବସର ତୃତୀୟ ଶ୍ରେଣୀ ପାଇଁ ସଂଖ୍ୟା ଜ୍ଞାନ। ଆକ୍ଟିଭିଟି 1ରେ ଅଛି ଗଳ୍ପ କଥନ ପୂଜାରେ ମଜା। ଏହି ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟରେ କନସେପ୍ଟ ଥିଲା ଯୋଗର ଧାରଣା। TLM ଥିଲା PDF ପେଜ୍ 11ରେ ଥିବା ଚିତ୍ର କାର୍ଡ଼, କଳାପଟା ଏବଂ ଅଭିନୟ। ଏହି ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟରେ ଶିକ୍ଷକ ତାପସ ସାର୍ ପିଲାମାନଙ୍କୁ PDF 12ରେ ଗଳ୍ପକୁ ସୁନ୍ଦର ଅଭିନୟ କରି ବୁଝାଇ କହିଥିଲେ। ମଝିରେ ମଝିରେ କିଏ କେତୋଟି ମିଶି କାହାର ଆଦି ଶବ୍ଦକୁ ବ୍ୟବହାର କରି ପିଲାଙ୍କ ପ୍ରଶ୍ନକୁ ପଚାରି ଗଳ୍ପଟି ବୁଝାଇ କହିଥିଲେ। ଗଳ୍ପ ଶେଷରେ PDF 12ରେ ଥିବା ଗଳ୍ପ ସମ୍ବନ୍ଧିତ ଓ ଗଣିତର ଯୋଗ ଆଧାରିତ ପ୍ରଶ୍ନଗୁଡ଼ିକ ପଚାରି ଉତ୍ତର କହିବା ପାଇଁ ପିଲାଙ୍କୁ ସୁଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଆକ୍ଟିଭିଟି 2 ପଜଲ୍ସ। ଆସ ସଂଖ୍ୟାର ଖେଳ ଖେଳିବା। ଏହି ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟରେ ଶିକ୍ଷକ ତାପସ ସାର୍ ଏଇଭଳି ଏକ ପଜଲ୍ କାର୍ଡ଼କୁ ପ୍ରତ୍ୟେକ ପିଲାଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ ଏବଂ ଏହିଭଳି ସୂଚନା ଦେଇଥିଲେ କି ଖାଲି କୋଠରୀରେ ଏପରି ସଂଖ୍ୟା ଲେଖ ଯେପରି ଧାଡ଼ି କୋଣ 3ଟି ସଂଖ୍ୟାକୁ ଯୋଗ କଲେ ଯୋଗଫଳ 30 ହେବ। ପିଲାମାନେ କଳାପଟାର ସୂଚନାକୁ ବୁଝିଲା ପରେ ପଜଲ୍ କାର୍ଡ଼ରେ ଉତ୍ତର କରିବାରେ ସଫଳ ହୋଇଥିଲେ। ଆକ୍ଟିଭିଟି 3 ଗେମ୍। ମିଶାଇ କୁହ। ଏହି ଖେଳରେ ଶିକ୍ଷକ ପିଲାମାନଙ୍କୁ ବଗିଚାରେ ଅର୍ଦ୍ଧଗୋଲାକାର ଭାବରେ ବସାଇ ପ୍ରଶ୍ନ କରିଥିଲେ। ଗୋଟିଏ ବେଙ୍ଗ ଥରକେ 2ଟି ଘର ଡିଏଁ। 3 ଥରରେ ସେ କେତୋଟି ଘର ଡେଇଁବ? ଏହିଭଳି ସଂଖ୍ୟା ବଦଳାଇ ପିଲାଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ମାଧ୍ୟମରେ ଖେଳ କିଛି ସମୟ ଚାଲୁ ରହିଥିଲା। ଏତିକିରେ ପ୍ରଥମ ଦିବସର FLN ଗ୍ରେଡ୍ର ସଂଖ୍ୟାଜ୍ଞାନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମାପ୍ତି ହୋଇଥିଲା। ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଆପଣମାନେ ମୋ ଭିଡ଼ିଓକୁ ଅନ୍ୟ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରିଦେବେ ଏବଂ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ଧନ୍ୟବାଦ।